رہے ہیں کتاب نہیں ایک بتائیں منٹ نا کہ سنو اب میں کیسا پھر عمل میں کرنا ہے۔ ثابت دسنا نا کی ہوتا ثابت چلو ٹھیک ہو مطابق جی، ایک پڑھ لو شادی پڑھ لو میں پڑھ لو۔ مسیح نے حضرت مریم کے کہنے پر حضرت مریم کے کہنے پر پانی کو شراب میں بدل دیا۔ اس واقعہ کو بیان کرتے ہوئے اسماعیل عارفی صاحب لکھتے ہیں، غور فرمائیے وہ کس بے باکی، گستاخی، بے ادبی کے ساتھ والدہ سے پیش آئے ہیں۔ انہیں اماں جان وغیرہ کی بجائے اے عورت کہہ کر پکارتے ہیں، سارے رشتے ناطے بھول جاتے ہیں اور ٹھیک اسی انداز میں اے عورت کہہ کر خطاب کرتے ہیں جس انداز میں زنا کے جرم میں زنا کے جرم میں گرفتار عورت سے بات کرتے ہیں۔ ہاں جی، انہوں نے جناب مرزا صاحب نے بھی جڑا کچھ بھی لکھیا وہ انہاں کتاباں چ لکھیا ہے، تے اے تہاڈے اسماعیل عارفی صاحب کہڑے ہار مالا تے موتی پرو رہے نے جی حضرت عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام دی شان وچ اور انہاں دی والدہ دی شان وچ ٹھیک ہو گیا، انہاں نو ٹھیک زنا۔ ہو گیا۔ اے جو ایک منٹ فیورٹ پہلے بھائی آپ نے پڑھ دیا ہے۔ ایک منٹ، حضرت عیسیٰ لو منسوب کر رہے نے کہ وہ اپنی ماں نو زنا کار عورت نوز باللہ بڑھا کے لکھ رہے گے نے، اندا جواب کنے فیورٹ حضور بھائی دینا ہے؟ جی بھائی جی ٹھیک فیورٹ ہو بھائی گیا، میں حضرت بتاتا ہوں مسیح پھر موعود السلام نے، ایک منٹ عثمان بھائی ایک منٹ ادھر تھوڑا سا فیورٹ بھائی فیورٹ مسیح موعود السلام نے الزامی جوابات جڑے حضرت عیسیٰ علیہ السلام دے بارے لکھے آوے وہ سارا بائبل دے وچوں مواد لیا آوے اور انہاں لوگاں نو اپنا جواب دیتا ہوئے جڑے حضرت نبی پاک صلی اللہ علیہ وسلم دے متعلق انتہائی واجات گلاں کردے جی سن، میں انہاں لوگاں نو جواب دیتا ہوئے۔ انہوں سنا دینا۔ ٹھیک ہو گیا، ایک منٹ ٹھیک ہو گیا میاں صاحب، ہن سون کر لو۔ ایک منٹ، حضرت مسیح نے کس وجہ تو ہاں لکھیا جناب؟ ایک منٹ ٹھہر جی، جاؤ، سن او تے لو بھائی جان ہن، ایک منٹ ٹھہر جو نا، ہن میاں تسی جا چکے ہیں، ہم میوٹ لگا لیتے ہیں، پھر اسمار میوٹ لگا بھائی لیں۔ تسی یہ مقدمہ پچھلے مطلب جدوں سے تہاڈے تسی پیدا ہوئے ہو یہ چک کے ٹرے، ہن میں تانوں دسنا کس وجہ تو حضرت مرزا صاحب نے لکھیا۔ دیکھو نا، مولانا اسیر ادروی صاحب نہیں وہ انہوں نے بات واضح کر دی ہے، دیکھیں نا میاں نہیں صاحب۔ میں تانوں پڑھ کے بھی دس دینا نا، انہوں دی کتاب دا بھی حوالہ دے دینا۔ کئی ایک مسلمان اہل علم نے مجھے سارے والے پتہ ہے جواب، اب عیسائیت، بات تو کرنے اگر دو۔ پھر حضور تانوں پتہ ہوندا تے ایک گل کرن تو پہلے یار بندہ گھر بیٹھ کے 20 واری سوچدا۔ ہاں دیکھیں نا، میں اب جواب میاں صاحب دیکھو، تسی حوالہ پڑھیا میں غور نہ سنیا، دیکھو بھائی نے بھی ایک نے جواب دے دیتا ہے کہ جناب الزامی طور تے بائبل تو عکس کر کے جواب دیتا گیا، ٹھیک ہو گیا، ہاں اے جی، ہو گیا الزامی طور کے بائبل تو اے چیزاں ثابت ہونیاں اور ہو گیاں، یسوع لیکن مسیح دے اللہ تعالیٰ متعلق نو، اللہ میری تو سن لو یار، ہن جی اللہ تعالیٰ نے وہ الزامی جواب وہ جڑے بائبل دے اوپر انہوں نے محرفات کر تحریف کر دیتی ہے اللہ تعالیٰ نو، یعنی کہ یہ پتہ لگ گیا کہ واقعی عیسیٰ علیہ السلام جڑے رنڈی باز سے، اس وجہ تو اللہ تعالیٰ نے قرآن دے وچ انہاں دا نام حصور نہیں رکھیا۔ میں یہ گل پوچھ رہا تانوں بار بار کہ جنہیں 100 حوالے بھی پڑھ لو بائبل دو حوالے نال 100 حوالے بھی پڑھ لو، لیکن اللہ نے انہاں دا نام حصور کیوں نہیں رکھیا؟ کیونکہ وہ رنڈی باز تھے، معاذ اللہ۔ مینوں ایندا جواب چاہیے، دے سکتے ہو تو ٹھیک ہے، نہیں میں ایندا جواب زیادہ میں بحث تانوں نہیں کرنی دسنا جناب۔ وا کہ تسی ایک دو تین لائیواں چل رہی نے، ایکس مسلم دی لائیو ایک چل رہی ہے، ایک چودھری بشارت دی لائیو چل رہی، اے جواب تسی اوتھے چل کے لو نا ذرا، جتھے اگلے ایک جرمن ایکس مسلم دی اور تے جا کے لو تانوں لیکن حدیثاں تے صحیح جواب لیکن سر ملے اوتھے گا۔ تہاڈوں واقعی اگلے قرآن اور حدیث تو تہاڈے اچھا، جڑا نا نبی ان پاک کو دے یعنی متعلق، کہ وہ بھی یہ مانتے ہیں، ہاں وہ جی، بھی میاں صاحب مانتے ہیں کہ عیسیٰ علیہ السلام رنڈی باز تھے، اس لیے نہیں اللہ نہیں نہیں تعالیٰ نہیں نے وہ تو یہ وہ رنڈی بازی، نہیں ہاں نہیں وہ عیسیٰ ہاں علیہ السلام کو تو آخری نبی مانتے ہیں، وہ آپ کو جو درد ہوئی کھڑی ہے نا، وہ اب آپ کو ادھر جائیں گے تو آپ کو پتہ چلے گا کہ یہ ڈاکٹر عارفی صاحب، اسماعیل عارفی صاحب نے یا امرتسری صاحب نے یا دوسرے لوگوں نے اس وقت مسیحوں کو کیوں جواب دیے تھے، یا مرزا صاحب نے، یہ بالکل آج آپ جواب ذرا دینے جائیں نا، چاہیے، جی نہیں جواب نہیں نہیں، جواب دینے آپ کو چاہیے، ایسا نہیں ہوگا تو لیکن مجھے یہ اگر بتائیں کہ اللہ کی ذات پہ کسی نے بہتان لگایا ہو میں کہ کہتا ہوں خدا جی نے، یہ آپ، اللہ کی ذات پہ بہت بڑا بہتان ہے، فیورٹ بہتان بھائی عظیم ان سے ہے، حوالہ لیں، حوالہ لیں، بہتان حوالہ عظیم ہے۔ کون سی کتاب ہے حضرت مسیح علیہ السلام کی جنہوں نے لکھا جس پہ لکھا یہ جی پرچی لے کے وہ آئے ہیں؟ جلد وہ ذرا بتائیں۔ 20 ہے، جلد 18 ہے، صفحہ 220 بھائی ہے، جان میں تانوں کہو تے اور ہنے لائیواں جلد کرنا 18 شیر، صفحہ 220، جی جلد 18 صفحہ آپ 220، حوالہ، وہ کتاب پڑھیے، جی حوالہ جلد آپ 18 پڑھ اوپر لو۔ سے بھی پڑھ لیں، نیچے سے بھی پڑھ لیں۔ مرزا صاحب نے اینڈ پہ رزلٹ نکالا ہے کہ جو عیسیٰ علیہ السلام ہے نا، یحییٰ کا نام حصور رکھا قرآن میں، لیکن اللہ نے، اللہ کی ذات پہ بہتان یہ باندھا ہے کہ اللہ نے قرآن میں
ان کا نام حصور اس لیے نہیں رکھا کیونکہ وہ رنڈی باز تھے. دیکھیں مریم مقدلینی جو ہے اس کو یہودی پکڑ کر لائے سنسار کرنے کے لیے. تو جب یسو نے پوچھا کہ اس کو کس لیے لائے، انہوں نے کہا یہ بدکار ہے، اس کو سنسار کرنا ہے. تو آپ نے اس کے گرد دائرہ کھینچا اور ایک کہا کہ جس نے آج تک زندگی میں گناہ نہیں کیا وہ پہلا پتھر اٹھائے اور مارے. تو سب ہی چلے گئے. پھر آپ اس کو لے کر اپنے گھر چلے گئے اور مریم مقدلینی اینڈ تک آپ کے گھر میں ہی رہی ہے. اور بائبل سے بھی ثابت ہوتا ہے کہ وہ آپ کی والدہ کے ساتھ ہی ہمیشہ ہوتی تھی. تو یہ جو الزام ہمارے بزرگوں نے 100 سال پہلے لگائے ہیں، یا ایک نے نہیں لگائے، کلہم جتنے بھی اس وقت تھینٹک بزرگ تھے سب ہی کا سیم بیان ہے. تو آپ ایک مرزا صاحب کی کتابیں لے کر آ جاتے، دوسرے بزرگوں پر بھی ڈنڈا لینا تو ایک جیسا سب پر رکھیں، سب کو ایک ڈنڈے سے اگر کسی نے یہ کہا ہو کہ اللہ نے ان کا قرآن میں نام حصور اس لیے نہیں رکھا کیونکہ وہ رنڈی باز سے ہم لعنت بھیجتے ہیں، کسی نے ایسی بات نہیں کی. آپ 100 حوالے پڑھ لیں، لیکن قرآن اللہ کی ذات پہ کسی نے بہتان نہیں باندھا. ہاں بائبل سے ان کو جواب دیے جاتے ہیں، ان کی جو بائبل میں تحریفات کی ہیں، جو عیسیٰ علیہ السلام جن کے بارے میں اللہ نے فرمایا کہ وہ پاکیزہ اور سچے نبی ہیں، پاکیزہ اور سچے نبی ہیں، ان کی ذات ایسی نہیں ہے. لیکن یہودیوں نے بھی بہتان لگائے اور عیسائیوں نے بھی اپنی کتابیں بدل لی. لیکن مرزا صاحب کہتے ہیں کہ نہیں، ایسا کرے تالبوت پہلے پڑھ لیں، تالبوت پڑھ لیں اور اس میں اپنا مقام بھی دیکھ لیں اور کرسچن کا مقام بھی دیکھ لیں. تالمود میں آپ سب امالک ہیں. امالک پتہ کیا ہوتا ہے؟ امالک ایک جانور نما انسان ہوتا ہے جو صرف یہود کی خدمت کے لیے زمین پر پیدا کیا گیا. آپ سب امالک میں آتے ہیں. مثلا پچھلے دنوں یہ جو ناتانیل ہے اسرائیل کا پریزیڈنٹ، اس نے بھی تقریر کی تھی، اس نے بھی امالک آپ سب کو کہا. لیکن مجھے نہیں سمجھ آتی کہ آپ مسلمان کون سے ستو پی کے سوتے ہیں. تو کیا بتائیں پھر خدا نے کیوں نہیں نام رکھا ان کا حصور؟ واقعی آپ مانتے ہیں کہ عیسیٰ علیہ السلام معاذ اللہ تعالیٰ جانتے تھے کہ وہ رنڈی باز ہے، اس لیے میں نے حصور نام نہیں رکھنا کیونکہ یہ قصے مانے تھے؟ چلیں خیر، اللہ تعالیٰ ہدایت دے. کامران صاحب جواب اللہ آپ نے تعالیٰ آپ دیکھ لیا کو بھی کیا انہوں نے دینا ہے. جی آپ سن لیا ہے. جی جی ایک منٹ صرف میں بات مجھے اجازت دیں. ڈیوڈ صاحب، عرض یہ ہے کہ جی بجائے اس کے کہ جو آپ کے مرزا صاحب نے اللہ کے باپ پیغمبروں کو گالیاں دی ہیں ان کو آپ کنڈیمن کریں، آپ ان کو دیکھ لیں ڈیفینڈ کر رہی ہیں. میرے ویسے افسوس کی بات ہے، ٹھیک ہے، میرے پاس 20 والے پڑے ہیں لیکن عثمان صاحب بول رہے تھے، میں نے کہا چلو ان کو بات نہیں تو یہ جو آپ کے مولانا عارفی صاحب نے یار مولانا حضرت ہمارے لیے حجت نہیں ہے کیا؟ مولانا عارفی آپ نے لگائی ہے آپ کے مسلمان ہے بھائی، یار مسلمان ہمارے لیے حجت آپ کے لیے تو کوئی بھی نہیں حجت بھائی، ہمارے لیے قرآن حدیث حجت ہے. آپ قرآن حدیث حجت ہے تو یہ مسیحوں کے لیے تو حجت نہیں ہے نا قرآن حدیث. آپ کے لیے سارے مربی حجت ہیں. نہیں قرآن حدیث تو ایسا مسیحوں کرتا ہوں کامران صاحب ایک منٹ، ایک ایسا منٹ کرتا ہوں میں صاحب یہ جب پھنس جاتے ہیں نا اس لیے ان کا کوئی بھی حجت نہیں رہتا، ہاں جی ورنہ انہی کی دم پکڑ کے چل رہے ہوتے ہاں ہیں. جی مسیحوں کے لیے تو قرآن حدیث حجت ہے آپ کے لیے. او بھائی انہی کی دمیں پکڑ کے بات یہ سنو، پیچھے پیچھے گھسٹ رہے مسیحوں ہوتے کے ہیں. لیے تو جب قرآن پھنس حدیث جاتے ہیں حجت کہ نہیں ہے ہمارے نا، لیے حجت نہیں ہے. مسیحوں کے لیے تو قرآن حدیث حجت نہیں ہے نا. ہماری بات ابھی آپ سے ہو رہی ہے یا مسیحوں سے ہو رہی ہے؟ نہیں میرے ایسے اب آپ کی بات حجت سنو میں نا، اب الزامی جواب ہی چل رہا ہے. مسیحوں کے لیے الزامی قرآن جواب حدیث، آپ نے کیوں دینا؟ مسیحوں کے لیے قرآن حدیث حجت ہے، مسیحوں سے نہیں ہو رہی. اور مسیحوں کے لیے قرآن حدیث حجت ہے نہیں. تو ان کے خدا کو آپ نے کیوں ایک عام نبی بنا دیا؟ کن کے خدا کو؟ مسیحوں کے سن آف گاڈ کو کیوں کہتے ہو کہ وہ کوئی سن آف گاڈ نہیں ہے؟ قرآن میں حکم آیا کہ وہ سانوں تو قرآن تو مسلمانوں کا ہے نا، مسیحوں کا تو نہیں ہے. مسیحوں کے لیے تو 500 سال بعد میں لکھا گیا ہے. مسیح مانتے ہیں کہ قرآن ان کے لیے حجت ہے. حجت بات سنو میری.
जब उनके साथ मुनाजरे होते हैं ना तो उनकी किताबों से भी उनको दिखाया ਤੇ जाता ਚੱਲ ਨਾ ਇਸ ਟਾਈਮ ਮੁਨਾਜ਼ਰਾ ਕਰਨਾ 3 ਲਾਈਵਾਂ ਚੱਲੀਆਂ ਅਕਸ ਮੁਸਲਮ ਦੀ ਚੱਲੀ ਬੁਸ਼ਾਰਤ ਦੀ ਲਾਈਵ ਚੱਲੀ ਜਾ ਉੱਥੇ ਜਵਾਬ ਦੇ ਪਹਿਲੇ ਮੇਰਾ ਤੇ ਜਵਾਬ ਦੇ ਦੇ ਜਿਹੜੀਆਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਗਾਲਾਂ ਕੱਢੀਆਂ ਤੇ ਆ ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਵੱਡਿਆਂ ਨੇ ਗਾਲਾਂ ਕੱਢੀਆਂ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਾਂ ਨੂੰ ਜ਼ਨਾਕਾਰ ਔਰਤ ਕਹਿੰਦਾ ਜਵਾਬ ਕਿਹਨੇ ਦੇਣਾ ਮੀਆਂ ਗੱਲ ਸੁਣ ਮੇਰੀ ਇਲਜ਼ਾਮੀ ਜਵਾਬ ਮੈਨੂੰ ਆ ਕਿਸੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਿਤਾਬ ਚ ਵਿਖਾ ਦੇ ਕਿ ਆ ਜਿਹੜੀਆਂ ਗਾਲਾਂ ਲਿਖੀਆਂ ਨੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਲਜ਼ਾਮੀ ਜਵਾਬ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਿਤਾਬ ਵਿੱਚ ਆ ਕੀ ਰੰਡੀਬਾਜ਼ੀ ਲਿਖੀ ਨਹੀਂ ਹੋਈ ਤੈਨੂੰ ਹੁਣ ਸੁਣਾਇਆ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹ ਕੇ ਓਏ ਆ ਕਿਹੜੀ ਸਾਈਆਂ ਦੀ ਕਿਤਾਬ ਚ ਲਿਖੀਆਂ ਐ ਵਾਲੀਆਂ ਇਹ ਸਾਰੇ ਤੈਨੂੰ ਤੇਰੇ ਆ ਸੁਣ ਵਾਲਾ ਉਹ ਤੂੰ ਮੇਰੇ ਕੋ ਹਵਾਲਾ ਲੈ ਨਾ ਤੂੰ ਕੀ ਹਵਾਲਾ ਦੇਣਾ है? जो हमसे पहले गुजर चुके कामरान भाई एक मिनट, कामरान भाई एक मिनट। अच्छा मियाँ साहब, चलो उस बात का तो फैसला वो सबने सुन लिया। अच्छा ये अभी आपने कहा कि इल्जामी जवाब चलो हम सारे उसके कायल हैं कि किसी की किताब देखकर और हुज्जत के कसम उसकी दलील को मानता हो तो इल्जामी तौर पर उसको जवाब देना बिल्कुल ठीक है। अच्छा मुझे ये बताइएगा, अगर कोई ये कहे कि खुदा ताला उस शख्स को कभी भी दुनिया में दोबारा नाज़िल नहीं कर सकता जिसके फितरे ने पहले दुनिया को बर्बाद कर दिया, माअज़ल्लाह, क्या खुदा इसलिए नाज़िल नहीं करेगा कि उन्होंने पहले फितना फैलाया जबकि वो सच्चे नबी, उन्होंने तो कोई फितना नहीं फैलाया? तो ये क्या इल्ज़ामी जवाब मुसलमानों को या ईसाइयों को ये दिया जा सकता है कि खुदा ताला इसलिए उनको नाज़िल नहीं करेगा क्योंकि पहले ही उनकी वजह से फितने बर्पा हुए हैं, माज़अल्लाह? क्या कसूर मियां होता है साहब फितने बर्पा हुए? ਇਹਨੂੰ ਪੁੱਛੋ ਤੂੰ ਪਰਚੀ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਉਸ ਪਰਚੀ ਦਾ ਹਵਾਲਾ ਲਓ ਇਹਦੇ ਕੋਲੋਂ ਕਿਤਾਬ ਦਾ ਨੰਬਰ ਤੇ ਸਫਾ ਨੰਬਰ ਕਢਾਓ ਜ਼ਰਾ ਇਹਦੇ ਕੋ ਤੁਸੀਂ ਕਢਾਓ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਹੋਰ ਇਹਨੂੰ ਦੇਣਾ ਮੈਂ मियां साहब, ਨਹੀਂ पहले ਫਿਰ भी मैंने ਵੀ वो ਕੱਢ ਕੇ दिया ਦੱਸਿਆ है। ਇਹ ਉਹੀ ਇੱਕ ਲਾਈਨ ਫੜ ਕੇ ਆ ਜਾਂਦੇ ਨੇ ਨਹੀਂ ਤੇ ਮੇਰੇ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਕੋ ਵੀ ਭਾਈ ਲੈਣਾ ਮੈਂ ਕਿਤਾਬ ਕੱਢ ਕੇ ਬੈਠਾ ਮੋਚੀ ਨੇ ਫੜਾਈਆਂ ਨੇ ਪਰਚੀਆਂ ਲਿਆ ਕੇ ਇੱਥੇ ਪੜੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਪਏ ਤੁਸੀਂ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਸੁਣ ਜੀ ਸਲਾਮ ਅਲੈਕਮ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਭਾਈ ਮੈਂ ਕਿਤਾਬ ਕੱਢ ਕੇ ਬੈਠਾ ਵਾਂ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਜਿਹੜਾ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਮੌਸਲਾਮ ਨੂੰ ਤਫਸੀਰ ਅਗਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਦੇ ਅਗਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਦੇ ਪਏ ਫਿਰ ਅੱਗੇ ਥੱਲੇ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਮੌਸਲਾਮ ਫਰਮਾते ਨੇ पे ये पलीद इल्जाम जो हजरत ईसा और मां पर लगाए गए हैं ये सही नहीं है। अच्छा एक मिनट बकवास करने लगे यार एक मिनट लकड़ी ऐसी फतावा रिजविया फिर एक मिनट यार जरा एक मिनट सुनावा फिर साडे लिए हमारे लिए हुज्जत नहीं है। एक मिनट फड़ के क्यों डरते रहते हो? एक मिनट हुज्जत नहीं है तो एक मिनट कामरान साहब ऐसा जरा जवाब मुझसे आप बात कर सकते हैं। ऐसा जरा जवाब देना ना इधर ਅਮਲ ਕਰ ਲੋ ਗਾਲਾਂ ਦੇ ਕੱਢੋ नहीं गाला गुला नहीं यार ਲੱਗਾ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ एक मिनट पाकिस्तानी साहब ऐ जरा मैंने समझाना है कि ये बारे का मतलब है जरा मौलाना अहमद रजा खान ने पहले मनसब नबूवत की तरफ एक चालाकी के साथ पेशकदमी और इस सिलसिले में हजरत शेख अब्दुल कादर जिलानी की ज़ात करीमा को भी इस्तेमाल किया। जब रास्ता हमवार होता हुआ नज़र आया और बरेलवी की आम जहालत के पेश नज़र उम्मीदें पूरी होती हुई नजर आई तो बिला ताखीर इस रास्ते पर झपट पड़े और बेबांगे दौल इन बातों का ऐलान कर दिया जो सिर्फ अंबिया कराम के साथ मुख्तस हुआ करती हैं, यानी कौमों को अपने दीन और मज़हब की दावत देना जैसा हज़रत नूह अलैहिस्सलाम ने दावत दी थी कि अल्लाह की बंदगी करो और इससे डरो और मेरा कहा मानो। ये शान सिर्फ अंबिया कराम की थी, लेकिन मौलाना अहमद रज़ा खान अपने दीन और मज़हब की पैरवी की दावत इन लफ्ज़ों में फरमाते हैं, क्या ये नबूवत का दावा और नबूवत का ऐलान आम नहीं? कुछ तो सोचो। आप अपनी वसीयत में लिखते हैं, मेरा दीन और मज़हब जो मेरी कुतब से ज़ाहिर है इस पर मजबूती से कायम रहना हर फ़र्ज से अहम फ़र्ज है। 25 सफ़र अल मुसफ़र 1335 मैं मियां साहब इसका जवाब देता हूँ। हाँ जी जवाब देता हूँ, ठीक है, दियो जवाब। मैं इसका जवाब देता हूँ। वो जिसने भी ये इबारत लिखी उसने की है 2 नंबरी, ठीक है। वो अच्छा। बताता हूँ, ये नहीं लिखा हुआ कि अहले सुन्नत का जो मजहब है, मैं बताता हूँ, हवाला निकाले जरा। वसाया शरीफ का ये हवाला पढ़ा ना आपने, ये वसाया शरीफ का दिया ना हवाला? हाँ जी, ये किताब गुस्ताखे रसूल, एक मिनट, जिसने भी लिखी है ना वो डंडी मारी है। ये गुस्ताखे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
बरेलवियों की गुस्ताखाना इबारतों के खिलाफ खामोश एहतजाज। ये मरतब हाफिज मोहम्मद इकबाल शाया करदा इस्लामिक अकेडमी 19 चार्टन टेरेस ऑफ अपर ब्रोक मैनचेस्टर। ये वाबियों ने आपके खिलाफ लिखे, देवबंदियों ने। हाँ जी बिल्कुल, मैं हाँ समझ जी, गया, जिसने भी हाँ ये जी। बात की है वो मैं उसका जवाब और दूंगा। आप वो भाई कहेंगे कि बात तो सुन लो, अब आप कहेंगे बात कि तो सुन अल्लाह, लो, एक मिनट, अभी आप कहेंगे कि बात आला तो सुन हजरत लो। हमारे लिए हुज्जत नहीं है, यही कहेंगे ना आप? माने नहीं, मैं जनाब उनका मुरीद हूँ, मैं हर बात का जवाब दूंगा, ये लेकिन आपने आपको मिर्जा किसने साहब का कहा जवाब हुज्जत देना नहीं है, है आला हजरत? जवाब हाँ जी। देना ਮਿਰਜ਼ਾ है। ਸਾਹਿਬ मैं ਇਹਨੂੰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ 'ਚ ਡੰਡੀ ਮਾਰੀ ਹੈ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿਸੇ ਨੇ ਆਲਾ ਹਜ਼ਰਤ ਦੀ ਕਿਤਾਬਾਂ 'ਚ ਡੰਡੀ ਮਾਰੀ, ਐਸਾ हाँ ਕਿਉਂ जी। ਨਹੀਂ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ? नहीं मैं साबित, मैं ਇੰਜ डंडी ਕਿਹਾ ਨਾ, साबित ਕਿਹਾ करांगा, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ नहीं तुसी नहीं, मेरी डंडी ਅਸੀਂ साबित ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀ करो जी। ਕਿਤਾਬਾਂ 'ਚ ਡੰਡੀ ਮਾਰਨੇ ਆ ਨਾ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿਸੇ ਨੇ ਆਲਾ ਹਜ਼ਰਤ ਦੀ ਕਿਤਾਬ ਡੰਡੀ ਮਾਰੀ। ਇਹ ਅੱਲਾ ਹਜ਼ਰਤ ਹੁਜਤ ਹੈਣ ਕਿ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੁਜਤ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ? ਹਾਂ, ਹੁਣੇ ਹੁਜਤ ਨਹੀਂ मियां ਰਹਿਣੀ ਨਾ। साहब मैं बैठा ना, तुसी हुन जवाब ते ਨਹੀਂ देना ਨਹੀਂ, कोई ਪਹਿਲੇ ਮੈਨੂੰ ਹੁਜਤ ਦਾ ਦੱਸ ਦਿਓ ਨਾ, ਹੁਜਤ ਹੈਣ ਕਿ हुज्जत नहीं? है मेरे वास्ते, हुज्जत है ਤੇ साडे ਕਾਮਰਾਨ इमाम ਸਾਹਿਬ ने, ਵਾਸਤੇ? ਬਿਲਕੁਲ ਹੁਜਤ ਨੇ। ਅੱਛਾ, ਤੇ ਫਿਰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਜਵਾਬ ਵੀ ਤੇ ਸੁਣ ਲਓ ਨਾ हवाला ਯਾਰ, ते ਬੋਲੀ ਜਾਣਾ ਜੀ। हाँ, ਹਾਂਜੀ ਦਿਓ एक ਜਵਾਬ। मिनट मैं खोल लवां लैपटॉप भाई। अच्छा जी, ਅੱਛਾ, ਉਦੋਂ ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਲੈਪਟਾਪ ਖੋਲਦੇ ਆ, ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸੋ, ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਆਲਾ ਹਜ਼ਰਤ ਦੀ ਇਬਾਰਤ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜੱਜ ਮੰਨਦੇ ਹੋ ਆਪਣੇ ਤੇ ਸਾਡੇ ਦਰਮਿਆਨ? ਤੁਸੀਂ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਮੌਦ ਨੂੰ ਮੰਨਦੇ ਹੋ? ਪਹਿਲੇ ਜਮਲਾ, ਫਿਰ ਜਿਹੜਾ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਉਹਦਾ ਆਨਸਰ ਤੇ ਦਿਓ, ਯੈਸ ਜਾਂ ਨੋ ਚ। ਅਸੀਂ ਤੇ ਉਂਝ ਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਕਟਾਰੇ ਖੜਾ ਕੀਤਾ, ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਬਿਲਾ ਵਜਾ ਕਰਦੇ ਹੋ। ਉਹ ਆਲਾ ਕਿ ਇਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿੰਨੇ ਹੱਕ ਦਿੱਤਾ ਕਿ ਉਹ ਕਹਿਣ ਕਿ ਜਿਹੜਾ ਮੇਰੀ ਕਿਤਾਬਾਂ 'ਚ ਦੀਨ ਹੈਗਾ ਉਹਦੇ ਤੇ ਅਮਲ ਕਰੋ? ਆਲਾ ਹਜ਼ਰਤ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਾਫਰ ਲਿਖਿਆ ਹੈ, ਕਸਮ ਨਨੋਤਵੀ ਨੇ ਵੀ ਕਾਫਰ ਲਿਖਿਆ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਇਬਾਰਤਾਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੀਆਂ ਕਿਉਂ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਹੋ? ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਹੋਣ ਵਾਲਾ, ਉਹ ਦੋਵੇਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਾਫਰ ਲਿਖਿਆ ਹੈ। ਉਹ ਕਿੰਨੇ ਨਹੀਂ, ਕਿਹਨੂੰ ਕਾਫਰ ਲਿਖਿਆ? ਮੈਂ ਨਾ ਉਹਨਾਂ ਦੋਵੇਂ ਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਾਫਰ ਲਿਖਿਆ, ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਇਬਾਰਤਾਂ ਕਿਉਂ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਹੋ? ਚਲੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਫਿਰ ਨਹੀਂ ਹੈ। ਉਹ ਤੇ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਸ ਹੀ, ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਸ ਹੀ ਤੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਕਾਫਰ ਲਿਖਿਆ ਹੈ ਨਾ। ਜਨਾਬ ਤੁਸੀਂ ਹੈ ਤਾਂ ਜੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ- ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਜਿਹੜਾ ਨੂੰ ਹੁਣੇ ਦੱਸਣਾ। ਬਰੇਲਵੀ ਜੋ ਬੰਦੀ ਉਹਨੂੰ ਕਾਫਰ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ, ਉਹ ਕਾਫਰ ਹੈ, ਬਲਦੂ ਜ਼ਨਾ ਹੈ। ਕੀ ਲਿਖਿਆ ਉਹਨੇ ਆਲਾ ਹਜ਼ਰਤ ਨੇ? ਉਹ ਆਪਸ ਵਿੱਚ ਤੇ ਕਾਫਰ ਨੇ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ। ਇੰਝ ਹੀ ਗੱਲ ਉੱਥੇ ਹੈਗੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਆਉਂਦੀ ਗੱਲ, ਉਹਨਾਂ ਲਿਖਿਆ ਕਾਫਰ। ਦੱਸਣੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਾ ਕੁਝ, ਹੁਣੇ ਦੱਸਣੇ। ਉਹਨੇ ਦੱਸਣੇ ਆ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੱਸਣੇ ਆ। ਬਜਾਏ ਇਸ ਦੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕੰਡੈਮ ਕਰੋ ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਅਹਿਮਦ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ, ਬਜਾਏ ਇਸ ਦੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਅਹਿਮਦ ਰਜ਼ਾ ਦਾ ਜਾਂ ਚਿਸ਼ਤੀ ਦਾ ਕਲਮਾ ਬੰਦ ਕਰੋ, ਡਿਫੈਂਡ ਕਰੋ, ਬਜਾਏ ਤੁਸੀਂ ਅਸ਼ਰਫ ਥਾਨਵੀ ਦਾ ਲਾ ਇਲਾਹਾ ਮੁਹੰਮਦ ਕੰਡੈਮ ਕਰੋ, ਤੁਸੀਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਉੱਪਰ ਆ ਕੇ ਇਤਰਾਜ਼ ਕਰੋਗੇ। ਸਿਰਫ ਹਰ ਨਬੀ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਹੋਇਆ ਹੈ, ਅਸੀਂ ਹਮੇਸ਼ਾ ਇਤਰਾਜ਼ ਹੋਇਆ ਹੈ। ਨਹੀਂ ਪੜਦੇ। ਉਹ ਨਬੀ ਦੀ ਸੱਚਾਈ ਹੈ ਕਿ ਉਹਦੇ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਲੋ ਕੀ ਸੱਚਾਈ ਹੈ ਜੀ? ਅੱਛਾ, ਨਬੀ ਹੁਣ ਕਿਹੜਾ ਕੱਲ ਨੂੰ ਕੋਈ ਮੇਰੇ ਤੇ ਵੀ ਇਤਰਾਜ਼ ਕਰੇਗਾ, ਕਿਹੜਾ ਨਬੀ ਹੈ ਜਿਹਦੇ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਇਆ? ਹਜ਼ੂਰ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਈਸਾ ਅਲੈਹਿਸਲਾਮ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਇਬਰਾਹੀਮ ਮੂਸਾ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਕਿਹਦੇ ਤੇ ਨਹੀਂ ਹੋਇਆ? ਸਭ ਤੇ ਹੋਇਆ। ਤੁਹਾਡੇ ਦਲੀਲ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕੱਲ ਨੂੰ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਕਰੇਗਾ, ਜਾਲਾ ਸੁਣ ਸੁਣ ਬਰੇਲ ਬਾਬੀ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਹੈ? ਯਾਰ में बांधा हुआ है, इस वजह से हिल भी नहीं सकता, हिल भी नहीं सकता। खुदाई की बख्शिश का जवाब आ गया। और नसीरुद्दीन ने चूंकि बानी बरेलवियत पे उसने वाजिब तौर पे कह दिया कि गुस्ताखी है, इस वजह से तुमने फारिग कर दिया, इस वजह से फारिग कर दिया। लेकिन वो फारिग है जो भी है, अहमद रजा खान फारिग है, और ये हुज्जत और बालिगा, की सारी इबारतों की जवाबात आ गए हैं। शाह वलीउल्लाह रहमतुल्लाह अलैह की इबारतें जो बस ਮੈਂ ਮੁੱਕੀ ਕਹਾਣੀ। ਮੈਂ ਫਿਰ ਤੇਰੇ ਖਲੀਫੇ ਦੇ ਜ਼ਨਾ ਵਾਲੀ ਲਾ ਦੇਣੀ ਤੇ ਫਿਰ ਤੇਰੀਆਂ ਚੀਕਾਂ ਨਿਕਲਣੀਆਂ। ਇਹ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹੀ ਗੱਲ ਆ ਗਈ, ਬਕਵਾਸ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਬੰਦਾ ਕਰਦਾ ਰਵੇ, ਮੈਂ ਫਿਰ ਉਹ ਖਲੀਫੇ ਦੇ ਕਰਦਾ ਰਵੇ। ਜ਼ਾਹਰੀ ਗੱਲ ਤੇ ਹੈ, ਮੈਂ ਫਿਰ ਉਹ ਤੇਰੇ ਮੁਕਾਲਾ ਹਜ਼ਰਤ ਦੀ ਉਹ ਲਾ ਦੇਣੀ ਜਿਹਦੇ ਚੋਂ ਮਕਸਦ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਨੰਗਾ ਹੋ ਕੇ ਫਿਰਦਾ ਸੀ, ਜਿਹੜਾ ਕੰਜਰੀਆਂ ਦਾ ਉਸਤਾਦ ਸੀ। ਦੁਨੀਆ ਦੀ ਹਰ ਜ਼ਨਾਕਾਰ ਔਰਤ ਉਹਦੇ ਘਰ ਦੀ ਲੌਂਡੀ ਸੀ, ਉਹਦੀ ਸ਼ਾਗਿਰਦਣੀ ਸੀ। ਮੈਂ ਉਹ ਲਾ ਦੇਣੀ ਹੈ। ਮੈਂ ਤੇਰੀ ਉਹ ਲਾ ਦੇਣੀ ਕਿ ਤੇਰਾ ਮੁਕਾਲਾ ਹਜ਼ਰਤ ਸਾਰੇ ਜੇਬ ਕੁਤਰਿਆਂ ਦਾ ਉਸਤਾਦ ਸੀ, ਮੈਂ ਉਹ ਲਾ ਦੇਣੀ ਹੈ। ਦੁਨੀਆ ਦਾ ਹਰ ਐਬ ਉਹਦੀ ਚੌਕਟ ਤੇ ਆ ਕੇ ਖਤਮ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਉਹ ਲਾ ਦੇਣੀ ਹੈ। ਬਸ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਉਹਦੀ ਤਬੀਅਤ ਸਾਫ਼ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਚਲਾ ਗਿਆ, ਬਸ ਸੈੱਟ ਹੋ ਗਿਆ। ਇਹ ਇਹੋ ਹੀ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹੋ ਜੀ ਬਕਵਾਸ ਕਰਨਗੇ ਉਂਝ ਦੀ ਬਕਵਾਸ ਸੁਣਨਗੇ। ਕਰੋ ਅੱਗੇ ਗੱਲ।
ਉਹ ਤੁਹਾਡਾ ਸਿੱਧਾ ਰੌਲਾ ਇਮਾਮ ਮਹਿਦੀ ਦਾ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਉਮਤੀ ਨਬੀ ਦਾ ਕੁਰਾਨ ਹਦੀਸ ਤੈਅ ਕਰੋ, ਤੁਸੀਂ ਆ ਜਾਂਦੇ ਹੋ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਹ ਲਿਖ ਦਿੱਤਾ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਉਹ ਲਿਖ ਦਿੱਤਾ। ਹਾਂਜੀ ਭਾਈ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ, ਉਹ ਨਨੋਤਵੀ ਅਹਿਮਦ ਰਜ਼ਾ ਨੂੰ ਕਾਫਰ ਕਹਿੰਦਾ ਹੈ, ਅਹਿਮਦ ਰਜ਼ਾ ਉਹਨੂੰ ਕਾਫਰ ਕਹਿੰਦਾ ਹੈ, ਇਹ ਸਾਨੂੰ ਰਲ ਗਿਆ ਕਿ ਕਾਫਰ ਕਹਿੰਦੇ, ਪਹਿਲਾਂ ਆਪਸ ਤੇ ਕੁੱਟਖਾਨਾ ਖਤਮ ਕਰ ਲਓ। अच्छा मियाँ साहब वसाया शरीफ का हवाला ले लो। वसाया शरीफ है, कहते हैं कि आला हजरत ने की फरमाया है, मेरा दीन और मजहब, जो दीन इस्लाम और मजहब अहले सुन्नत है, क्या है, जो अहले सुन्नत है और जो मेरी किताबों में मजकूर है, ठीक है। जो कहे कि भाई मेरा जो दीन और मजहब है वो अहले सुन्नत व जमात का जो दीन और मजहब है वही, और जो मेरी किताबों में मजकूर है उस पर कायम रहना। भाई जो इमाम है और जो कोई इसको उलट पेश करे अपना, अब अपनी हवाला पढ़ना, वो जो तुमने लिखा है मियाँ साहब, जो पढ़ा है आपने, वो जरा पढ़ना क्या लिखा था और वसाया शरीफ में क्या लिखा हुआ है, फिर आपको पता चल जाएगा डंडी। दूसरा, ये पाकिस्तानी ने कहा कि भाई हमने मिर्जा साहब की किताब में कोई डंडी मारी है, भाई साबित करो। मैं तो उसी वक्त आपने पढ़ा है, मैंने उसी वक्त साबित कर दिया। मैं क्या लिखा है, अल्लाह हज़रत ने कहते हैं, मेरा दीन और मजहब जो दीन इस्लाम और मजहब अहले सुन्नत है, जो मेरी किताबों में मजकूर है। भाई जो उनकी किताबों में मजकूर है, जो अहले सुन्नत का जो उन्होंने मजहब लिखा और जो उनका दीन है, जो किताबों का अहले सुन्नत का है, उस पर कायम रहना। और कोई इसको कहे कि नहीं जी ये तो दावे नबूवत है, माज़अल्लाह, ये तो तमाम की तमाम किताबों में लिखा होता है। तो कोई डंडी मार के इसके अल्फाजों को चेंज करके डंडी मारे तो उसको, वो हमारे लिए हुज्जत नहीं है। डंडी मारे कोई भी जो है वो शरपसंद ऐसे कर सकते हैं। अब जैसे लाहौरी हैं, वो कहते हैं कि मिर्जा साहब, तो अब ये भी तो मुमकिन है ना, नहीं ये तो ये भी देखे, ये भी तो मुमकिन है ना, ये इस्लामाबाद में आपने डाला हो खुद। आला हजरत की जो इबारत है आपके मुखालिफ है भाई, आपके वहाबी जो दोस्त है, आपके फरोई इख्तलाफी भाई, आपके फरोई इख्तलाफी भाइयों की इबारत मैंने पढ़ी है, तो वो ऐसी डंडी तो नहीं ना मारने लगे थे। ये तो आपने डंडी मारी है ना कि उसमें इस्लाम दाखिल कर दिया है। और अगर एक मिनट, अगर इस्लाम ही आपका मियां फंस गया ना होना, नहीं मैं नहीं फंसा तो डबल हो गया, डबल फंस गया। अब पूछो, अब देखो, अब जो लाहौरी है, वो मिर्जा साहब को जानी कहते हैं, आप मानोगे? अब जनाकार तो आप सब भी हो, आपके सारे जनाकार हैं। आला हजरत कंजरियों का उस्ताद था, आला हजरत कंजरियों का उस्ताद था, तो जो कंजरियों का उस्ताद हो तो वो पैदाइश किधर की होगी? सब झूठ है। नहीं वो सब सच है, सब सच है। आला हजरत जेब कुतरों का उस्ताद था, आला हजरत जेब कुतरों का उस्ताद था, और सारियां कंजरियां उसके घर की थी। मैंने कहा वो कंजरियों का माई बाप था, वो कंजरियों का माई बाप था, कोई शक नहीं। इसमें सारे देवबंदी मुत्तफिक है। मियां साहब इन्होंने जो आप पढ़ के सुनाए इनसे दोबारा सुने। मिर्जा बशीर साहब भी जानी है, फिर वो सच हो गया ना। ये जो वो आप सब, आपकी माए बहनें हर चीज जनाकारियां हैं। आला हजरत खुद बजाते खुद एक कंजर फैमिली से थे, वो कंजरियों के उस्ताद थे। नहीं मैं गालियां नहीं दे रहा, मैं गालियां नहीं दे रहा भाई। आपके देवबंदी मौलवी फरमाते हैं कि आला हजरत कंजरियां सारी उनकी शागिर्द थी, जेब कुतरों के वो उस्ताद थे। ये देवबंदी सरे आम कहते हैं। मियां साहब अभी आपने शरपसंद का हवाला पढ़ा, मैंने उसका पीछा पाचा एक कर दिया। गल सुनो एक मिनट, पीछा पाचा एक कर दिया। गल सुनो, गल सुन ली। मैं ये कह रहा कि इस्लाम दी ते तलीम ते नहीं ना है, जो कुछ करन दे हो इस्लाम दी गल करो। एक उत्ते अटैक एक दूसरे उत्ते ना करो, इंसाना अगर गल करो। ए थोड़ी मैंने तो दी साहब जवाब दे दिया। अटैक करन दे, बंदियां दे अगर गल करो, इंसाना अगर गल करो, इंसान बन के गल करो। हाँ जी, इंसानों वाला ताड़ी किताब है, इंसाना वाला जवाब दियो जी उस्मान साहब। क्यों फिर खुदा ने क्यों नहीं नाम रखा? रजा खानी मजहब दी। आप तो मिर्जा साहब को खुदा की तरफ निस्बत करके अल्लाह की जात पे बोहतान बांधा कि ईसा अलैहिस्सलाम रंडी बाज थे। माज़अल्लाह, अल्लाह को पता था कि वो रंडी बाज थे। आपके आला हजरत ने फतावा रिजविया में अल्लाह को जनाकार का है, आपके लिए आला हजरत हुज्जत है। चलो मैं इसका भी जवाब दूंगा, पहले उसका तो जवाब दे दो। क्या नहीं, इस पे जवाब लेने की हमें जरूरत ही नहीं। जिसने खुदा को, जिसके मुर्शिद ने अल्लाह के जात को
जनाकार कह दिया, वो मुसलमान रहा ही नहीं, उससे हम क्या बात करें? माज़ल्लाह वो तो हमें आप लोग बुहतान बोल रहे हैं ना, कम नहीं तो वो आपकी फतावा कम रिजविया की अक्ली जल्द है। 15 पढ़ लो। तो अभी नहीं, तो अभी वसाया शरीफ का भी तो हवाला पढ़ा, मैंने जवाब दिया ना, तो इसका भी मैं जवाब दूंगा। तो क्या मैं तो आला हजरत के एक एक लफ्ज का जवाब दूं? आप बताएं कि कुरान में अल्लाह ने क्यों नहीं नाम रखा ईसा अलैहिस्सलाम का? क्योंकि मियाँ वो साहब गलत कहा वो था। हवाला इनसे दोबारा सुन ले, उस वो क्लियर नहीं है बात, वो दोबारा तो सुने सर इनसे। इसके पास हवाला कोई नहीं है, एमजी साहब एम लगा हुआ है, वही तो हम कह रहे हैं। और जो पढ़ा है उसे ही दोबारा उल्टा जरा सीधा गौर से क्या सुन कि ले। जिसा डंडी मारी मिर्जा साहब की, हमने इसा लोगों ने अल्लाह हजरत पे डंडी मारी, क्यों नहीं इस तरह कहते? मेरी बात सुने, नहीं, आप वो जो यही हवाला इन्होंने साबित पढ़ा करें। ना, जिया आप ले गौर से आ जाते दोबारा हो सुन ले, मुफ्ती उसमें कुछ भी मशहूर। नहीं है। नहीं आप हवाला लें हमसे, मैं तो कह रहा हूँ हवाला तो ले, बताओ शरीफ ना, का पढ़ा है बोलो हवाला। ना, वो बोलो ना, सफा किताब खोलो, कोई बात नहीं, खोलो। हम मिर्जा साहब के ठीक हो गया। एक एक आप लफ्ज कोई हम वो करते हैं। चले जवाब में आला चले हजरत ऐसे ऐसे करें, ऐसे करते की हैं, बात कर रहा हूँ। एमजी ऐसे साहब करते बाद हैं। में आला हजरत का जब देते हैं, कहते हैं हमारे लिए तो उज्जत ही नहीं है, हमारी तो कुरान जी तो उज्जत है। पूछल आला हजरत ही फाड़ के अच्छा चलो उज्जत कुरान जी ने। झूठ ना बोले, मैं तो हवाला दे रहा हूँ। अच्छा आप आपने ऐसे करें, बोला वो है कि मिर्जा हमारी साहब का हवाला लगा ले ताकि लोगों को एक मिनट पता चले सर, मैं झूठ नहीं एक बोल मिनट रहा। सर। ओए बात सुन, 220 ओए 220 एक सफा, मिनट, हेलो हेलो, 220 ओए हेलो, सफा। ओए उस्मान जी जी अली, ओए उस्मान अली, 1979 को मक्का मदीना में किसने हमला किया था? क्या? हाँ क्या नहीं, 1979 को मक्का मदीना में किसने हमला किया था? नहीं मुझे इल्म नहीं है, शायद वो हाँ, ईरानियों की तरफ से भी होगा, कौन मुझे थे इल्म कौन नहीं। थे वो, कौन थे वो? मुझे इल्म नहीं, मैंने आपको कहा कि ईरानी हो सकते हैं। अच्छा चले, आपको इल्म नहीं, आप इल्म हासिल करें फिर, अच्छी बात है। और आपको कर्जा किसने दिया ठीक हो गया, पाकिस्तान का इस बताएं जी, दफा? आप बता दें। पाकिस्तान को कर्जा किसने दिया इस दफा? अच्छा वो ट्रम्प के पास आपका एक बंदा गया था, हाँ उधर हाँ, माफिया देखा ट्रम्प याद आ जोड़ गया रहा ना। था, वो मैं कौन आपको था? आपकी याद, अच्छा ये वो आपको पता ट्रम्प है, के पास जो आप गया था। आपकी मैं याददानी तेज करता हूँ। अच्छा आपको कर्जा इस दफा जो अच्छा। मिला ना, वो इसराइल ने दिया है। पता है किसने दिया है? इसराइल, बनी इसराइल ने ठीक हो आपको गया, पैसे दिए हैं, ठीक हो ठीक गया। हो गया, ठीक हो गया। अच्छा मुझे ये बताएं, वो बनी इसराइल में वो हैफा भी है ना आपका? अच्छा वो आपकी जब वो बैत होती है मलका की, वो उसका क्या तरीका है मलका की, मलका आप की जब बैत बैत, करते हैं? मलका कौन सी मलका, कौन सी मलका? जिसकी वो मिर्जा मसरूर साहब ने भी बैत की हुई है, इसराइल किधर है और मलका किधर है, पहले ये फैसला कर लो। वो इंग्लैंड में, इंग्लैंड की जो हाँ मलका है उसकी बैत आप उधर हाँ, जाके करते हैं, वो क्यों करते हैं? वो है ना। पनाह लेते हैं ना वहाँ। आए अब हाँ पता चला, अब पता चला। अच्छा अच्छा, इसलिए करते हैं। चलो अच्छा अभी वो हवाला लगा दिया उस्मान भाई, साहब, जो ये मिर्जा जो अभी साहब ने आपने खुदा की जात पे बहतान अच्छा एक किया मिनट, ना। मियाँ एक साहब, मिनट, एक मिनट सर जी, ये इसने कहा जी यहाँ पे आके पनाह लेते हैं, यहाँ पे 100 बंदा कुत्ते की तरह हमारे पीछे फिरता है, हमें जमात का एक कागज ले दो, हमने कागज बनवाने हैं यहाँ पे, अच्छा मैं हमें तेनू एक पर्ची ले दो, वो तो आपकी जमात एक का भी बंदा रसीद ले दो तस्दीक के चलने लिए, की, वो तो आपकी हम जमात साबित का कर बंदा सके भी कि कागज हमें भी यहाँ पे मांगने के लिए कागज आपके मिल जाए। पास ही जाता है, उस समझ बंदे आई को नहीं, आप अपने जमात के बंदे को कुत्ते की कागज नहीं तरह लूर देते लूर फिरते हैं यहाँ पे हमारे हैं? पीछे, तो अच्छा बातें करते वो हैं। बात सुने ना, वो आपके बंदे भी पीछे पीछे फिरते हैं कि हमें तस्दीक के लिए कागज दे दो, कहाँ तो पे? वो फिर आप उनको कुत्तों कौन की सी तरह कहते तस्दीक? हो? केड़ी तस्दीक? वो जो जमात की तरफ से तस्दीक आएगी तो पेपर मिलेंगे ना उससे, वो तो हम तो है ही मलका की एमडी, बैत तुम लोगों जिन्होंने की बात कर रहे हैं, तुम लोगों की, तुम जी आप तो लोगों की अंग्रेजी बात हो कर गए, रहे हैं, यहाँ पे कुत्ते की तरह बैत फिरते हैं, उसकी पीछे करते हो। पैसे ले लेके फिरते हैं कि यार हमने कहा ये हम वो नहीं है, हम सरकारी मुसलमान नहीं, हम ये हरामजदगियां नहीं करते, ये जाके सरकारी पाकिस्तान में काफर हैं किसी आप, मौलवी को दो पैसे, हमें पता है आप सरकारी काफर हैं, मुसलमान तुम्हें नहीं है, सरकारी ऐसी बात मुसलमान को दो जाके, उसको पैसे नहीं दो, है। वो इसराइल से भी चलो पैसे ले लेते हैं, वो हर तरह की हरामकारी के पैसे ले लेते हैं, उनको दो जाके, हमारी जमात में ये नहीं है, हम नहीं ऐसे अच्छा करते, मिर्जा साहब ये कहते कहते हैं हैं कि एक मैं पर्ची बनवा दो, अच्छा अंग्रेजी ये एक सल्तनत आला रुपए की पर्ची हजरत, बनवा दो। अभी आपने आला हजरत का जो हवाला सीधा किया है, ये किताब है हयात आला हजरत हिस्सा अव्वल। ये जनाब आपने कहाँ से इबारत पढ़ी है? यहाँ पे तो वो लिख रहा है कि उन्होंने लिखा है शरीयत ना छोड़ो मेरा दीन मजहब जो मेरी कुतब से ज़ाहिर है, इस पर मजबूती से कायम रहना हर फर्ज से अहम फर्ज है। मैं आपको वसाया शरीफ का हवाला दे रहा हूँ, आप दे दें हवाला, मैं निकाल लेता हूँ अभी। मैं आपको हयात आला हजरत हिस्सा अव्वल का बता देना रहा ना, हूँ। हवाला बताएं, हवाला बताएं।
حیات کتاب ہے حیات اعلیٰ حضرت، اور یہ حصہ اول ہے، اور کشمیر انٹرنیشنل پبلشر کی چھپی ہوئی ہے، اچھا رحمان مارکیٹ غزنی اسٹریٹ اردو بازار لاہور۔ تو اس اچھا پہ جی، وہ فرما رہے ہیں ہاں صفحہ جی، نمبر 292 پہ۔ ایک منٹ چلو، اب وہ صفحہ لگاتا ہوں میں آپ کو، وصایا شریف کا تو پہلے والا دے دوں آپ کو۔ نہیں نہیں، یہاں پہ جو لکھا ہوا ہے یہاں پہ تو وہی عبارت لکھی ہے جو ادھر ویو نے لکھی ہوئی ہے، اور میرا دین و مذہب جو میری کتب سے ظاہر ہے، اس پر مضبوطی سے قائم رہنا ہر فرض سے اہم فرض ہے۔ اس کا مطلب یہ ہوا کہ وصایا شریف میں کچھ اور لکھا، ادھر کچھ اور لکھا ہے، یہ آپ صحیح کی ہے؟ کتاب ہے حیات اعلیٰ حضرت۔ میں نے کہا اس کا مطلب تو یہ ہوا نا، حیات اس کا اعلیٰ حضرت مطلب کس نے یہ لکھی ہے ہے؟ کہ ادھر ٹھیک کس نے لکھا لکھی ہوا ہے؟ ہے، کس نے لکھی ادھر ہے؟ ادھر ٹھیک لکھا ہوا ہے، ادھر جو اچھا آپ نے وہ ہے وہ ٹھیک بعد ہے، وہ میں بعد کا بتاتا کوئی ہوں حیات آلٹریشن اعلیٰ، کی ہوئی ہے آپ نے۔ ہاں جی، حیات اعلیٰ حضرت اس کا کون سی جلد ہے؟ یہ حصہ اول ہے۔ حصہ اول صفحہ، اچھا جی ادھر میں دیکھتا ہوں جی، حیات اعلیٰ کمپلیٹ ہے یہ، اچھا جی آپ بھی حوالہ نکال لینا، مرزا ہاں صاحب جی، نے جو صفحہ خدا کی ذات پہ 292۔ بہتان لگایا ہے، خدا کی ذات پہ جو بہتان لگایا ہے وہ بھی نکال لینا۔ پہلے آپ اعلیٰ حضرت کے جواب دیں ہمیں، پہلے مسیح میں موت کے۔ جواب دیا تو آپ کہتے نہیں ہے اس کی کتاب، یہ نہیں دو نہیں، سو ہوں بانوے تسی میرے اج پاس، اعلیٰ حضرت ہی جواب دینا، تسی مسیح موت دے بڑے جواب یہ لے دو لینے۔ سو بانوے جناب 292 پہ کچھ بھی نہیں ہے، یہاں پہ تو ہے کہ یہ لسٹ ہے، فہرست ہے میرے پاس مطبوعہ، ابھی میں نے وہی نکال لیا ہے، اس میں تو کوئی ایسا صفحہ اس پہ کوئی بات نہیں ہے لکھی ہوئی۔ اچھا کیمرہ آن کر یار۔ نہیں نہیں، کیا میں حوالہ شو کر سکتا ہوں، صفحہ نہیں شو نہیں، کر سکتا ہوں آپ میں کو جو تصویر میرے کے؟ پاس ہے میں دکھا دیتا ہوں۔ میں نے کہا آپ وہ حیات اعلیٰ حضرت نکال لیں، اس کا 292 جو کہہ رہے ہیں آپ صفحہ نکال لیں، میں نے نکالنا میرے پاس نہیں ہے، میں تصویر نکال لیتا ہوں۔ تو ادھر میں نے وصایا شریف نکالی ہے، اس کا میں حوالہ آپ کو فوٹو لے کے سینڈ کر دوں یہ گا۔ جی یہ لے۔ ہاں جی، اس میں بتائیں نا وصایا شریف میں کیا ہے، اس کا صفحہ نکالیں، صفحہ نکالیں نا، کتاب نکالیں، اس کی کتاب نکالیں پوری، اے جناب بتائیں کون کتاب، سا ہے؟ اے ہاں جی 200۔ کیا لکھا ہے اس میں؟ جو کتابوں میں مذکور ہے، جو انہوں نے اپنی کتابوں میں لکھا ہے اس پہ عمل کرا رہنا، کیا لکھا ہے؟ پڑھے نا کیا ہماری لکھا کتاب ہے۔ سے ظاہر ہے، ہاں جی، جو ہماری کتاب سے ظاہر ہے، دین و مذہب جو انہوں نے لکھا، اسلام لکھا، وہ ان کی کتابوں سے ظاہر ہے، اس پر مضبوطی سے قائم رہو، تو کیا ہو گیا اس میں؟ کدھر اس میں اسلام کیا ہے لکھا مسئلہ؟ ہے؟ اسلام کدھر لکھا ہے؟ میں اس کی بات، میں تو وصایا شریف کا پڑھا نا، اس میں بتاؤ اس میں کیا تمہیں تو تکلیف یہ ہے، اس کس میں کی ہے؟ بتاؤ۔ یہ کس کی ہے؟ میں کتاب میرے پاس ہے، میرے پاس یہ حوالہ ہی نہیں ہے۔ یہ میں نے کتاب آپ کے سامنے بڑی سکرین مطبوعہ پہ آپ، بتاؤ، مطبوعہ بتاؤ، مطبوعہ بتاؤ، مطبوعہ ہے وہ نکال یہ لیتے پڑھیں ہیں۔ ہیں پڑھیں، سارا کچھ آپ کا ہی ہے، مجھے کیا ضرورت ہے پڑھے پڑھنے کی؟ مجھے نہیں نظر آ رہا، پڑھ کے بتائیں۔ بڑی سکرین پہ آپ کو نظر ہی نہیں آ رہا؟ بھائی نہیں، موبائل پہ نظر آتا ہے، مطبوعہ بتاؤ، پھر میں نے جو وصایا شریف کا پڑھا ہے کیوں وہ جی، تم نے باقیوں مانا کو ہے کہ یہ نہیں؟ نظر آ رہا ہے؟ بتائیں جی، مطبوعہ پڑھ کے بتائیں۔ سامنے لکھا ہوا ہے باقیوں کو نظر آ رہی ہے یہ کتاب؟ بالکل صاحب اسمان صاحب نظر آ رہا تسی تے آندے ہو کہ آ میں رہی ہے۔ لانا چاہنا اگے تے تسی ہمیشہ لاندے ہو تے او کیویں تانوں نظر آ جاندا ہے؟ اے ایڈا وڈا تانوں نہیں نظر آ یہ رہا۔ جی میں دکھاتا ہوں اب آپ کو، آپ نے کیا کہنا ہے۔ یہ جی ایک دوسرا حوالہ کہتے ہیں کہ ان کو بہت بری او طرح نہیں، سانو دوسرے دن ہی گل، پہلے ایندہ تے حل کرو نا۔ تو اس میں کیا اعتراض ہے؟ جو ان کی کتابوں سے ظاہر ہے، ہاں جو ان کی کتابوں سے ظاہر ہے دین و مذہب، وہ تے حوالہ قرآن لگاؤ، کیا اس میں قرآن تے اعتراض نبی ہے؟ پاک دے ایک سائڈ دے ہو گئے نا پھر؟ وہ قرآن پاک حدیث ہی لکھی ہے کتابوں میں۔ انہوں نے جدو اپنی کتاباں کہتی ہیں تے قرآن مجید اور ایک سائڈ تے چلے گئے نا، تے سیاستہ آئیے دیکھیں، تے رسول میرا پاک بھی دین ایک و سائڈ تے ہو مذہب، گئے، ختم نبوت بھی ایک سائڈ تے ہو گئی، صرف اعلیٰ حضرت رہ گئی نا۔ معاذ اللہ معاذ، او بھائی نہیں جو کوئی معاذ اللہ کتاب نہیں، لکھے انشاءاللہ۔ اور کیا بتا، اعتراض کیا ہے وہ تو بتا۔ میں تو اس بتا رہا ہوں کہ جو اس سے بڑا کتابوں کیا میں اعتراض انہوں نے ہے دین کہ اسلام لکھا، اعلیٰ دین حضرت اسلام صاحب جو لکھا، ہیں، جو اعلیٰ اپنا حضرت مذہب صاحب لکھا، نبیوں سے اہل بڑھ گئے سنت ہیں، مذہب لکھا، انہوں نے وہ جب بات تو اپنا سنو، مذہب وہ جو اپنا سارا کچھ کر مذہب دیا لکھا ہے۔ اسی پہ قائم رہنا ہے۔
जनाब जब उन्होंने कह दिया कि मेरे मजहब पर कायम रहना है, तो इसका क्या मतलब है कि पहला मजहब कैंसिल हो गया है? ओ मेरे मजहब पे नहीं, जो किताबों से जाहिर है, जो किताबों से जाहिर है हाँ, तो वो मेरा मजहब। जब उनकी किताबों से जाहिर है तो कुरान मजीद तो साइड पे चला गया ना। कुरान मजीद तो मकसद खत्म हो गया। जब उन्होंने कुरान मजीद खत्म किया तो अपनी किताबें पेश की हैं ना। क्या पे ओ भाई किताबों में जो लिखा है उससे क्या हाँ जाहिर तो होता है? मान रहा हूँ मैं मान रहा हूँ किताबें अब उनकी। अब कुरान मजीद वाली शरीयत जो है वो अहमद रजा खान की किताबों की वजह से कैंसिल होगी ना, नाउज़बिल्ला। माज़अल्लाह नहीं माज़अल्लाह नहीं, इंशाल्लाह। अच्छा जी वो लिखा जब कुरान में भी आपने है। मान लिया कि उन्होंने लिखा कि मेरी किताबों से, तो चलो कुरान मैं एक मजीद बताता हूँ नहीं एक बात मिनट, बताता हूँ, तो एक कुरान बात बताता मजीद हूँ मैं। जो है वो उन्होंने जो वो कुरान इल्मी मजीद गुफ्तगू की करते शरीयत हैं, है, किताब है, वो इल्मी गुफ्तगू उसको करते हैं। कैंसिल कर ये दिया देखो, ना, नाउज़बिल्ला। ये देखो मैं हवाला देता नहीं नहीं हूँ, मुझे हवाला दिखाओ ना, दिखा लो। इधर ही मैंने अच्छा, और कुछ भी नहीं। अकायद अकायद अहले आपने सुन्नत कहा है। है कि और उन्होंने सुन तो लिखा है ले, कि अब बात तो सुन ले, भाई बात मैंने तो सुन आगे नहीं लो, जाना। और बात मैंने तो सुनो। पहले मुझे एक इसका बंदा है, जवाब दो, उसने पहले लिखी अकायद अहले सुन्नत इसका किताब। जवाब भाई, इसका वो पहले। उसका ही जवाब दे रहा हूँ मियाँ। हाँ अच्छा, जी। एक बंदा है, उसने लिखी किताब अकायद अहले सुन्नत, फॉर एग्जांपल, उसमें उसने अहले सुन्नत का इजमा और अकायद लिखे हैं। ए कहानी और उसने ए जलेबियां ने ए भाई जी, ए जलेबियां ने, ए तवीला ने, ਉਹ ए ਹਵਾਲਾ ਤਾਂ तवीला ने ਸਾਹਮਣੇ ਕਰਨਾ पढ़े हम, हवाला सामने कर, हवाला 20 हवाला बारी सामने कर। करता, तुसी आप ही पढ़ लिया। ए तो जुमला उसमें ओ सिर्फ भाई मैं उसी भाई हवाले पर ही बात कर रहा ये हूँ, उसी जुमला हवाले पे बात सिर्फ कर रहा हूँ। माज़अल्लाह, ये माज़अल्लाह। जुमला सिर्फ अंबिया अच्छा के जी, लिए मुख्तस है। ये देखें, मेरा दीनो मजहब वसाया शरीफ, नहीं मैं नहीं अब वो इसे पढ़ बसाया के तुसी अपने बताता को हूँ। भावें जड़ी मर्जी शरीयत पा दियो, जो उसमें ना भी लिख वही देता लिखा लिख हुआ देता। है। वो देखो ना ना भाई लिखा जी, कि इसमें जो भी वही कुछ दीन लिखा हुआ है। मैंने अपनी किताबों में लिख दिया। देखें, बंदे सुन नहीं रहे, ये बंदा सुन नहीं रहा, वजह इसको पता है कि सुनना नहीं है। क्यों? नहीं नहीं मनु कि तुसा बड़ा सुनेगा कोई तो सिखा, झूठा हो जाएगा। मनु तुसी सिखा ये दिता है देखो, कि जिथे खलोते हो तक खलो जो, काफिर कहना ये बस देखो, काफिर ही कहना, कोई गल ये नहीं सुननी। देखो जी, अभी आपको बताते हैं, आपने आला मानना तो हजरत है ने नहीं। नौज बिला इस जुमले से कुरान मजीद की शरीयत को मनसूख कर दिया है। ये देखें जी, मिर्जा साहब कहते हैं, मैं आपको ना मिसाल से समझाता आला हूँ, हजरत मिर्जा साहब ने, आपको मिसाल से समझाता हूँ ना, आला आपको हजरत समझ नहीं मिर्जा है। साहब ने, ये मिर्जा साहब कहते हैं कि जो कुरान मिर्जा मैं साहब पेश दी गल मिर्जा करूंगा, साहब दी गल करे नु थल्ले सुट म्यूट कर, जड़ी गल कहते ਅਸੀਂ मेरे ਪੁੱਛੇ पास, ਉਹਦਾ जवाब दे। भाई आला हजरत का जवाब तो लो ना फिर। नहीं नहीं आला हजरत का जवाब दे ना अल्लाह जल्ला गल जवाब ही तो मुका दे ले रहा हूँ। यार, मिर्जा साहब तो भी आ वो कह जाने रहे पहले हो, की हो गया, वो की कह हो रहे हैं गया। नहीं नहीं माजल्ला मिर्जा कोई साहब ये ते आना ही नहीं, कहे, मिर्जा साहब ते ਅਸੀਂ कहते 30 हैं साल हो कि गए ने, मेरे 40 तो 50 मेरा साल। भी उस्मान साहब पहला हजरत शाह हजरत का मसला हल मेरी कर लो, कहते एम्बुलेंस भी बुला लेने आ, कोई मसला देखो ना नहीं। पाकिस्तानी, मिर्जा जब साहब आपको की अच्छा समझ चल नहीं आ जाने रही, की ये हो ये गया। दस, देखो, एक उस्मान एक पहला और हजरत वो कहते अल्लाह हैं जल्द मेरे क्लियर पास कर आओ, लो यार। एक और गल वही कुरान है, एक और वही गल कुरान जो दसना, मैं पेश एक करता तो पहला हूँ, हजरत अल्लाह हजरत जो की गल हदीस कर लो मैं अल्लाह कहूंगा हजरत। वही माननी है, और कादिया में जो नाजल हुआ वही माना जाएगा। तो ये आला हजरत ने बोला है, इसका आला क्या हजरत की मतलब है? बात कर, उसी आला की बात कर हजरत, रहा हूँ ना, तो जो आला हजरत की हवाला करो लगाया ना। मैंने, मिर्जा साहब तो तुम्हारे वसाया लिए शरीफ हुज्जत का ही भी नहीं पढ़ा, है। कि वो मजहब और दीन जो किताबों से जाहिर है, जो मिर्जा साहब मतलब का हम मजकूर है, पढ़ेंगे और मिर्जा साहब जो तुम आला हजरत का पढ़ो। दीनें, जो किताबें आला लिखी हजरत का आला पढ़ हजरत के ने, सुनाओ, मिर्जा साहब का उसमें हम जो खुद पढ़ अकायद लेंगे, लिखे, उसमें जो जो मर्जी अकायद लगे लिखे, रहो। उस मिर्जा पर साहब अमल नो ਅਸੀਂ पैरा खुद रहना है। पढ़ लांगे, तू मिर्जा आला मिर्जा साहब साहब हजरत का का कहते मसला जवाब दे, हैं, वो हम करेंगे। आला हजरत का आला जवाब जवाब दे हजरत रहा दियो। हूँ, आला हजरत जवाब का सुनो, मसला हल कर। जवाब वही तो जवाब दे रहा मिर्जा हूँ, साहब सुनो की ना, किताबें हम पढ़ सुनोगे के तो फिर ही है। सुनाएंगे। मिर्जा यार साहब सुनते तुम्हारी ही नहीं है हुज्जत वाला। नहीं है। राठौर साहब आपने कोई पूछना है? चलिए जी, मैं हवाला पढ़ता हूँ, हवाला जी? पढ़ता हूँ, कहते हैं, बिल्कुल सही बात पूछ रहे हैं आप। जैसे कि मिर्जा साहब कहते नहीं हैं मिर्जा कि साहब जनाब दा यार कोई ना लवे तेन मिर्जा बाहर साहब चो, नहीं कहते दीन, आला हजरत म्यूट क्या मार। कहते हैं यार। आज आला हजरत की मिर्जा गल साहब जो होनी है, कहते हैं हमें पता है। आज सानू जवाब दे ना बाऊ। आज जवाब दे के जा। मिर्जा ਤੁਹਾਨੂੰ साहब का ਜਵਾਬ जवाब ਦੇ ਰਿਹਾ, ਤੁਸੀਂ ਸੁਣਦੇ नहीं यार। ਅਸੀਂ देखो आला ਅਸੀਂ हजरत इसमें दा कैसे आला होता हजरत है, की ਅਸੀਂ गल आला कर हजरत ना। ਨੂੰ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ। तेरे मुंह ते मिर्जा साहब का नाम चंगा ही नहीं लगता सानू, तू उन्हां दा नाम लै ही ना। पर तू पता आला क्या है, हजरत की वो गल कर। आपको पता है तकलीफ होती है, आपको पता नहीं तकलीफ क्या हुआ होती है तुम्हारे नहीं मुंह से उनका नाम हमें तन्नू आला बर्दाश्त ही नहीं हजरत, होता। आपको आला हजरत के नाम से दर्द ज़ह होती तुम है? अहमद रजा की बात करो, जिसकी पूछल माशाल्लाह, पकड़ी मैं है तो तुमने, जवाब दे रहा हूँ, आप सुनते नहीं हैं। देखो जिसकी 2-3 दुम पे मरतबे लटके की हुए अच्छा बात उसकी कर रहे हैं। बात करो।
ਇੱਕ ਮਿੰਟ ਯਾਰ ਖਲੋਜਾ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਨਾ। ਅਸਮਾਨ ਸਾਹਿਬ ਰਸੂਲullah ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਦੇ ਬਾਰੇ ਚ ਵੀ ਤੁਸੀਂ ਗਲਤ ਗੱਲ ਕਰੋਗੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਬੜੀ ਤਕਲੀਫ ਹੋਣੀ ਏ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬਾਰੇ ਚ ਵੀ ਗਲਤ ਗੱਲ ਕਰੋਗੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਉਸ ਤੋਂ ਵੀ ਡਬਲ ਹੋਣੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਦੋਨੋਂ ਹੀ ਸ਼ਖਸੀਅਤ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਅੱਲਾਹ ਲਵਾਈਆਂ ਨੇ। ਤੇ ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਦੇ ਬਾਰੇ ਚ ਵੀ ਤੁਸੀਂ ਗਲਤ ਗੱਲ ਕਰੋਗੇ ਤੇ ਮੈਂ ਬੜੀ ਤਕਲੀਫ ਕਰਾਂਗਾ। ਉਹ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਉਸमान। अच्छा दिल साहब, मिर्जा साहब ने खुदा पे झूठ बोला, आपने जवाब नहीं दिया। ना करो। आला हज़रत ने तो खुदा दी मतलब उंजी मतलब के कहानी चुक दी है। नबी झूठ नहीं बोलते, कभी भी झूठ नहीं बोला उन्होंने। आपके मुंह से उनका नाम हमें अच्छा नहीं लगता, मत नाम लो उनका अपने मुंह से। आला हज़रत की बात करो, हमें बतानी है तो। बात ये है कि हज़रत मिर्ज़ा साहब अलैहिस्सलाम का दावा है कि मुझे अल्लाह ताला ने इस जमाने में मामूल बना के भेजा है, ठीक है? तो क्या आला हज़रत साहब का भी यही दावा है? आला हज़रत साहब ये फरमा रहे हैं कि मेरी जो बातें हैं, मेरी जो तहरीर है, उसको मानना फर्ज है। फर्ज जो है वो शरीयत में किसकी बात मानना होता है? किसी वली की, किसी गैर नबी की बात, किसी मुजद्दिद की बात मानना भी फर्ज नहीं है। अल्लाह की बात मानना फर्ज है या नबी की बात मानना फर्ज है? तो ये तो सीधा सीधा दावा नबूवत है, लेकिन आप तावील करते हैं क्योंकि आप उसका जवाब नहीं दे सकते। तो जिस बंदे ने दावा किया है नबूवत का, उसकी बात की तावील नहीं आप करने देंगे, क्योंकि आप कहेंगे नहीं तावील नहीं, तावील क्या चीज होती है, तावील का कोई तलक नहीं है। इसलिए जो आपने मेयार घर बनाए हैं ना, इसलिए बात कर ले मेरे ना, इसलिए जो आपने घर बैठे मेयार बनाए हुए हैं ना, वो कभी भी आप साबित नहीं कर सकते। आला हजरत साहब का ये जवाब दें कि ये जो बात है कि मेरी जो किताबों में दीन लिखा है, ये असमार भाई तुम्हारे सिग्नल नहीं आ रहे, सिग्नल ये फराइज से भी बड़ा, सब बाकी फराइज से बड़ा फर्ज है। और मेरी तालीम के ऊपर पाबंदी करना, मेरी तालीमात को मानना, ये फर्ज है मेरे मानने वालों पर। ये बात जो कहना है फर्ज है, ये तो खुद नबी की शान है। नबी के अलावा गैर नबी तो ये बात कह ही नहीं सकता। आपको इतना भी शरीयत का नहीं पता, आप हमें मिर्जा साहब का बताने आ गए हैं। जिस बंदे को इतना भी शरीयत का इल्म ना हो, तो वो हमें आके मिर्जा साहब की बातें बता रहा है। मिर्जा साहब का कलाम आप कैसे समझ सकते हैं? आपको शरीयत की बुनियाद का ही नहीं पता। भाई जब आप कहते हैं कि फर्ज है मेरी बात मानना, तो ये सवाए नबी के है ही नहीं। जब आप कहते हैं मेरी बात मानना फर्ज है, ये सवाए नबी की किसी शान ही नहीं है, किसी की कोई कह नहीं सकता। गल ते पूरी हो लेता बोला, फिर तुसी उन्हां दी गल ये नहीं झूठ पूरी लिखा है, इसने झूठ कह रहा है ये बंदा। उन्हां कोल भी राइट है ने रठौर साहब को भी, तो ਤੁਹਾਨੂੰ इसलिए आप ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ओ भाई नहीं सुनते रहे। चलो बात करने दो ना आप अगर आपने कुछ करना है नहीं ना, बात कर। इसलिए अगर आपने कुछ करना है ना भाई साहब, एक कहता है फर्ज है, एक ने झूठ बोल दिया मिर्जा साहब की तरह, एक ने झूठ बोल दिया, एक ने कह दिया कि नहीं जी वो कहाँ। ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੇ ਬੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਰਸੂਲullah ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਨੂੰ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੇ ਝੂਠ ਬੰਨਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਝੂਠ ਬੰਨਦੇ ਨੇ। ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੇ ਬੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਸਵਾਨ ਸਾਹਿਬ, ਜਿਹੋ ਜਿਹੇ ਤੁਸੀਂ ਹੋ ਨਾ, ਇੰਜ ਦੇ ਹੀ ਉਹ ਬੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਰਸੂਲullah ਸੱਲੱਲਾਹੁ ਦੇ ਉੱਤੇ ਝੂਠ ਬੰਨਦੇ ਨੇ। इसको दोबारा ना लीजिएगा, इसे बिल्कुल तमीज नहीं है बात करने की। इसको कोई भी अपनी बरात के ऊपर नहीं लेता इसकी गंदी जुबान की वजह से। शर्म नहीं, हया नहीं, बिल्कुल के दूर दूर तक। बस इसका मैं बात कर रहा था, किसी ने म्यूट कर दी, मेरी बात सुन लें पहले। अगर आपने ऊपर आना है उस्मान साहब, तो बात यह है कि ये बात कहना कि मेरी बात को मानना फर्ज है, और मेरी जो बात है वो फराइज में सिर्फ ज्यादा फर्ज है जो मैंने कुतुब में लिखा है। ਸਮਾਨ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ਰਮ ਹਯਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਕਿ ਅਸੀਂ ਉਹ ਹੀ ਮੰਨਦੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਪੇਸ਼ਗੋਈ ਰਸੂਲullah ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਨੇ ਕਹੀ ਸੀ ਕਿ ਮੇਰੇ ਬਾਅਦ ਇਮਾਮ ਮਹਿਦੀ ਦੇ ਸਲਾਮ ਆਉਣਗੇ, ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਸ਼ਰਮ ਹਯਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਝੂਠ ਤੇ ਇਹ ਤੇ ਉਹ ਰਸੂਲullah ਸੱਲੱਲਾਹੁ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਸਹੀ ਝੂਠ ਬੰਦੇ ਨੇ, ਔਰ ਸਾਨੂੰ ਸਾਰੇ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ। अच्छा मैं एक मिनट गल कर लूं। ਸ਼ਰਮ ਔਰ ਹਯਾ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਗੈਰਤ ਖਾਓ, ਬਗੈਰਤ ना बनो, गैरतमंद बनो। बात यह है कि हम 100 साल से ज्यादा हो गया है जवाब दे रहे हैं आपको, मिर्जा साहब की किताबों पर भी जवाब दे रहे हैं। आप थोड़ी सी हिम्मत करें और ये बताएं कि ये जो जुमला है कि मेरी बात को मानना ये फर्ज है, बल्कि फराइज में सबसे आला फर्ज है, ये बात कहना इसका मुस्तहिक या कोई गैर नबी ये बात कह सकता है, या ये नबी की शान है? अगर ये नबी, अगर गैर नबी ये बात कह सकता है तो आगे नहीं बताएं ये बात। और अगर
चलें आप वॉइसेस जी वो हवाला अगर ये सिर्फ नबी की शान है तो फिर क्या अहमद रजा खान साहब का दावा नबूत का है? इसका जवाब दें हमें। मिर्जा साहब की किताबें हमें ना बताएं, मिर्जा साहब की किताबों में क्या लिखा हुआ है हमें ना बताएं। आपको 100 साल ज्यादा हो गए, आपको जवाब दे रहे हैं। एक ही बात का जवाब सिर्फ आप दें पहले, उसके बाद फिर अगली बात करेंगे। एक सिर्फ बात आपके सामने रखी है, उसका जवाब दे दें बस। ऊपर लेन को उन्होंने कहेंगे इसी बात का जवाब देना है और कोई बात नहीं। हमने ਲਾਂਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੌਣ ਹੈ ਕਾਲ ਤੇ ਲਾਂਦਾ ਤੇ ਕੋਈ ਤੁੱਕ ਨਹੀਂ ਨਾ ਬਣਦਾ। ਕਾਲ ਤੋਂ ਤੇ ਨਾ ਥੱਲੇ ਲਾਓ। ਜੇ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕਰਨ ਦੇ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਲਾ ਦਿਆਂਦੇ। एडी भी कोई मारो मार नहीं यार बात करनी है तो बात नहीं आदिल यार इन लोगों को रोको ना, वो जो नीचे उतारते हैं। अगर बात करनी है तो करो। अदील मेरी बात आ रही है? एक ने झूठ बोला है कि फर्ज लिखा हुआ है भाई, वो कहाँ पे लिखा हुआ है? अदील मेरी बात आ रही है? एक ने झूठ बोला, ਤੁਹਾਡੇ ਸਿਗਨਲ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ। फर्ज वाला झूठ जो बोला है वो तो हवाला लिखाओ ना, फर्ज लिखा। ਉਹ ਭਾਈ ਤੁਹਾਡੇ ਸਿਗਨਲ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ, ਤੁਸੀਂ ਸਿਗਨਲ अच्छा म्यूट ना लगाओ, चलो वो हवाला दो, ਤੁਹਾਡੀ हवाला दो फर्ज वाला। लेकिन मिर्जा साहब हाँ जी मियां साहब ਗੱਲ ਕਰੋ। मियां साहब मेरी बात आ रही है? हाँ जी मियां साहब हाँ जी। अच्छा मेरा एक सवाल है उस्मान साहब को। उस्मान साहब जितने अंबिया अलैहिस्सलाम ने 1,24,000 ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਨਾਲ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈਗਾ? मेरी बात आई? साहब मैं जवाब अभी देता हूँ। वो जो पहले बंदा कह रहे हैं ना कि फर्ज लिखा हुआ है पहले तो छोटा जा सवाल है, छोटा जा सवाल है साहब। अगर आपकी ब्रॉड है ना, अगर आपकी ब्रॉड है तो इसका मतलब ये नहीं है कि आप बदमाशी करें और बंदे को बार बार उतारें। आपको जवाब दिया, ये देखें हम जवाब सुने चुप करके। नहीं पहले छोटी जी पहले छोटी जी गल, पहले छोटी कहते कुत्ते छोड़ो, पहले जेडी गल मैं पूछना है जवाब दे। जितने अंबिया ने उन्होंने मरज़ई आप सुनते ही नहीं हो। तेनू जरा पहले गल पूछी है वो उसका जवाब दो। तमाम अंबिया के साथ पहला लफ्ज क्या लगता है ये पूछ रहा हूँ मैं। तेरा केड़ा नंबर है ना नहीं तो तेरे वर्गे फिर भौंके आसे की लाइए, तेनू आराम नाल गल करने का पता ही कोई नहीं हैगा। तेरा नंबर केड़ा है दस उस नंबर किसे करदा जिद्दां भी हुंदा किसी होर बंदे लोगों विच। यार ये दोवें भराई पे गैरत है ने, तुसीं पता नहीं क्यों इन्हां चुक लैंदे गए इन्हां को। मियां साहब वो जो कहंदा है अहमद कहता तुमसे कुत्ते हजार फिरने ना नंबर। अहमद कहता तुमसे कुत्ते हजार फिरने ना नंबर केड़ा था? उस नंबर का कुत्ते दा नाम बुलाइए ने। ए फटे दे थल्ले वाला कुत्ता हैगा। हां जी ए बगैरत नस्ल हैगी है ना, हया नाम दी चीज ही कोई नहीं हैगी। ये अवारा कुत्ते दा ना कोई घर है ना घाट है। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾ ਕੋਈ ਪੁੱਛਦਾ ਨਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਂ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦੀ ਨਾ ਵੀ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੇ ਬਣਾ ਲੈਂਦੇ ਜੀ ਬਕਵਾਸ ਕਰਨਗੇ। हाँ जी पाकिस्तानी भाई की हाल है? ठीक ठाक हो? जनाब ठीक ठाक हो? खैर मैं यार ਵਿੱਚ ਅਗੋ ਛੁੱਟੀਆਂ ਦੀਆਂ ਮਾਰੀਆਂ 2-3 ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੇ ਰਿਪੋਰਟਾਂ ਮਾਰੀਆਂ ਹਨ। ਜਦੋਂ ਮੈਂ ਕਿਸੇ ਬਰੋਡ ਤੇ ਜਾਣਾ ਤੇ ਉਹ ਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ। ਨਹੀਂ ਹੋਰ ਵੀ ਕੋਈ ਮਸਲਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ, ਜ਼ਰੂਰੀ ਨਹੀਂ ਇਹੋ ਇਸ ਨਹੀਂ ਉਹ ਲਿਖਿਆ ਆ ਜਾਂਦਾ ਸੀ। ਉਹ ਫਿਰ ਮੈਂ ਚਲੋ ਲੋਕ ਦਿਹਾੜੇ ਜਾ ਸਬਰ ਕਰੀਏ, ਹੁਣ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆਈ ਵਰਨਾ ਉਹ ਚੱਲਣ ਨਹੀਂ ਸੀ ਦਿੰਦੀ ਅੱਗੇ ਬਾਰ-ਬਾਰ। ਡੇਵਿਡ ਸਾਹਿਬ ਨੇ ਨਾ, ਮੈਂ ਤੇ ਅੱਜ ਡੇਵਿਡ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਹੀ ਸੁਣਿਆ ਹੈ। ਡੇਵਿਡ ਸਾਹਿਬ ਨੇ ਬੜੇ ਜਵਾਬ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਆਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦਿੱਤੇ ਨੇ ਔਰ ਤੁੰਨ ਕੇ ਦਿੱਤੇ ਨੇ। ਪਤਾ ਮੈਨੂੰ